वेठल भावरो भेनरो हाल में वेठल साथियों जी सिंधिन जी सिंध जी असांजी हक परस जदोजहद सब खां पहिरियां त आउं मुबारकबाद ॾियां थी सिंधी हारी तहरीक जी नई क़यादत खे जंहिं हिन दौर में जंहिंजे मथां हिकिड़ी स्पेशल ज़िम्मेवारी आई आहे उहो जंहिं दौर में असां जेकॾहिं सम्झूं था पिया एतिरो चवणु चाहींदमि त पाण सदाई जॾहिं बि हारी तहरीकुनि जे बारे में हारी जदोजहदुनि जे बारे में ॻाल्हायो आहे सम्झो आहे सोचो आहे त असांजे ज़हन में फौरी तौर ते हिकिड़ी ॻाल्हि ईंदी आहे त हिकिड़े पासे हारी आहे ॿिए पासे वॾेरो ऐं जागीरदार आहे हिकिड़ी वॾी तबक़ाती जदोजहद आहे जंहिंमें ज़मीनदार जागीरदार हारियुनि जा हक़ खसे थो उन्हनि खे पंहिंजे महिनत जो पूरो उजूरो नथो ॾिए पियो उन्हनि खे ज़िंदगीअ जूं सहूलियतूं नथो ॾिए पियो मूंखे यादि आहे जॾहिं असां नंढा हूंदा हुआसीं ऐं शुरू में अवामी तहरीक सुजाग ॿार तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक जे कमनि जे लाइ ॻोठनि में वेंदा हुआसीं त असांखे ॻोठनि जूं औरतूं हारियाणियूं ॿुधाईंदियूं हुयूं त जॾहिं फ़सुलु लहंदो आहे ऐं फ़सुलु लहण खां पोइ हारी जॾहिं वॾेरे सां ज़मीनदार सां हिसाब किताब जुक्तू करे दंग कंदो आहे ऐं पोइ जॾहिं हू घर वापसि ईंदो आहे त उहो हिसाब किताब दंग करण खां पोइ ख़ाली टुकड़ो कुल्हे ते रखी हू घर वापसि ईंदो आहे इन करे हिकिड़ो सदाई ज़हन में इहा ॻाल्हि हूंदी आहे त हारी ऐं वॾेरे जी हिकिड़ी तमामु वॾी जंग आहे जेका मुआशियात जी जंग आहे नंढे हूंदे खां हिकिड़ी शइ बि ॿुधी आहे त सियासत जी माना छा आहे सियासत जी माना आहे मुआशी वसीलनि ते कब्ज़े जो नालो सियासत रुगो नारो न आहे सियासत रुगो हुअ पार्टी या हुअ पार्टी न आहे सियासत रुगो हुकूमत करणु न आहे सियासत रुगो मुखालिफ़ धुर में वेहणु न आहे सियासत दरअसल आहे हिकिड़नि माण्हुनि जी हिक ॿिए सां उहा जंग त मुआशी वसीलनि ते काबिज़ केरु थो थिए वॾेरो थो थिए मज़दूर थो थिए सरमाएदार थो थिए हारी थो थिए विचों तबिको थो थिए हुकूमत में वेठल MPA MNA था थियनि या उन्हनि MPA MNA खे वोट ॾेई असेंबलियुनि में पहुचाईंदड़ वोटर था थियनि मुआशी वसीलनि ते जेको काबिज़ आहे जेको कब्ज़े करण जी जंग आहे उनजो नालो सियासत आहे अॼु असां जॾहिं सियासत हारी जदोजहद ते नज़र विझूं था त असांखे हिकिड़ो अजीबो ग़रीब सुवाल मुंझाए थो उहो ही आहे अॻे त वॾेरे हारीअ जी जंग हूंदी हाणे इन जंग में हिकिड़ी ॿी जंग आहे असांजो आबादगार असांजो हारी ॾींहं राति जी महिनत करे जॾहिं को फ़सुलु उपाए थो पियो त ओचितो जॾहिं हू हिकिड़ा तसवुर थो ठाहे असां सभिनी ॾिठो हूंदो अबा फलाणो पंहिंजे पुट जो काज तॾहिं कराईंदो जॾहिं ही फ़सुलु लहंदो अबा हिन साल भलो फ़सुलु लहंदो पंहिंजे पुट जी वॾी शादी कराईंदो या फिर 100 मसइला हूंदा आहिनि जेके असां फ़सुलु लहण जे इंतज़ार में रखे वेठा हूंदा आहियूं पर हाणे छा थो थिए फ़सुलु लहे थो ख़बर पए थी पई त जेको बि असां जिन्स उपाई आहे उन जे अघ वञी तरा वरिता आहिनि असां फ़सुल मां कमायो त ठहियो मुर्गो उन फ़सुल मां ई कर्ज़ी थी वियासीं हाणे इहा जंग कंहिंजी आहे इहा जंग हारी ऐं वॾेरे खां फिरी हिकिड़ी इहा जंग हिकिड़ी हारी पौरियत आबादगार ऐं वापारी जे विच में हिकिड़ी जंग शुरू थी वई आहे अॻे हारीअ जे आॾो रुगो वॾेरो हाणे हारीअ जे आॾो वापारी अची वियो आहे ऐं वापारी केरु आहे वापारी उहे माण्हू आहिनि जिन सां वरी हिकिड़ो ॿियो आहे ही पाणीअ जो मसइलो आहे काला बाग जे ख़िलाफ़ पलीअ साहिब जी अॻुवाणी में सॼी सिंधी क़ौम अवामी तहरीक जदोजहद हलाई पाणीअ जे बचाव जे लाइ छाकाणि जो सिंधी माण्हुनि जा फ़सुल सड़ा पे बनियूं वेगान पे थियूं हिकिड़ी पंजाब जी साज़िश नंबर ॿी ॻाल्हि ज़मीनूं सुकनि ज़मीनुनि ते फ़सुलु न पे हज़ारे सवे एकड़ ज़मीननि जा मालिक मजबूर थी किन ज़रदारनि किन वॾनि जागीरदारनि किन वॾनि सनअतकारनि जे हवाले उहे भुगड़ियुनि मुठनि में ज़मीनूं विकिणनि त ऐं उहे पाण जेके वॾेरा हारी आबादगार ऐं ज़मीनदार हुजनि उहे ख़ाली हथनि ते वेही रहनि माना इलाही शयूं आहिनि जेके असांखे हींअर इन्हनि पासनि ते सोचणो पवंदो त हीअ जंग हारी ऐं वॾेरे खां वधी हारीअ वापारीअ
उन्हनि ज़मीननि जे कब्ज़ा खोरनि जे विच में वॾी जंग आहे ऐं उन खां गॾोगॾु हिकिड़ी ॿी शइ नज़र रखणु खपे। जॾहिं तव्हांजे कमाईअ जा ज़रिया तब्दील थींदा आहिनि, तव्हांजी ज़मीनूं तबाह ऐं बर्बाद थियूं, तव्हांजो इनकम जो वसीलो हारपो ख़तम थी वियो, हाणे तव्हांखे शहरनि ॾांहुं नज़र विझणी पवंदी त तव्हांजा ॿार बचा कमाइण जे लाइ शहरनि में वञनि ऐं उन्हनि शहरनि में वञण जे लाइक़ु बणजण जे लाइ ज़रूरी आहे त तव्हांजे ॻोठनि में अहिड़ा शराफ़त वारा स्कूल हुजनि जो तव्हांजा ॿार पढ़ी शहर में रोज़गार करण जहिड़ा थियनि। असांजे वॾेरनि, असांजे MPAs, असांजे MNAs, असांजे इस्टेब्लिशमेंट, असांजे समूरी सरकार अहिड़ो बंदोबस्तु रखियो आहे त असांजे ॿाहिराड़ीअ जो ॿारु, असांजे हारीअ जो ॿारु सुभाणे जॾहिं ज़मीनुनि तां बेदख़्ती शहर में वञे या उन्हनि जे ई शहरनि में उन्हनि ज़मीनुनि ते जॾहिं कारखाना खुलनि, जॾहिं तरकोल जहिड़ा मनसूबा ठहनि त उन्हनि वटि उहा सलाहियत ई न हुजे त हू उते रोज़गार करे सघनि। हीअ असांजे हारीअ जे लाइ, हीअ असांजे पोरियत जे लाइ तमामु वॾी ऐं घण तरफ़ी जंग आहे। इन करे असां सभिनी खे बाशऊर थी इन घण तरफ़ी जंग जे लाइ तयारु थियणो आहे ऐं उन वक़्त ताईं असां इन जंग खे कामयाबी सां खटी न सघंदासीं जेसीं ताईं असां पंहिंजी रिथाबंदी, असां पंहिंजी नज़र इन्हनि समूरनि मसइलनि खे गॾाए सम्झण जे तरफ़ न वधंदासीं। साथियो, वक़्तु तमामु थोरो आहे ऐं इलाही पंहिंजनि साथियुनि खे ॻाल्हाइणो आहे। महिरबानी। जीए सिंधियुनि जी सिंध। For more such updates, subscribe to our channel Tehreek Media and press the bell icon for free notification updates. And don't forget to like, comment and share.